नमस्कार प्रणाम। भोजपुरी क्राइम बाबा चैनल में और सब दर्शक के हाथ जोड़ के प्रणाम बा। आज हम नेताजी पार्ट 2 वीडियो देवे जा रहा बानी बिना लेट लगावे। प्लीज़ सब्सक्राइब और शेयर करम लोगन। वहाँ का पहला वीडियो पर हुआ उनका बहुत प्यार दुलार मिलल बा, बहुत से ज़्यादा प्यार दुलार देम लोगिन। एगो सब्सक्राइब करे के जरूर कोशिश करम लोगन के रहुआ भाई के मनोबल बना रहो। ताही यहाँ के बातचीत सुनावल जाता नहीं। एक बात जान जाए कि जे भी बा से सुनता सरकार जे भैया से रेलवे के लड़कन के कुल बड़ा मेहनत करके कुल परीक्षा उरीक्षा दिल रहे सो, चाहे पढ़त रहे सो लड़का जौन लड़का रुपया खर्चा करके इतना मेहनत करके पढ़त रहे सो वो कनी के वैकेंसी निकाल देता, परीक्षा दे दले सो आ कनी के रिजल्ट का बेरी सब धांधली होखे लगता। ये सब ठीक व्यवस्था नहीं की। ऐसा आदमी के फांसी दे देवे के चाहिए जो आदमी व्यवस्था गड़बड़ा होता। आज आशा में लड़कन के जिंदगी बेकार हो रहा बा, उम्र उकनी के बेचारन के खत्म हो रहा बा। आ सरकार मुँह दर्शक बन रहती है। एक बाद बेरा प्रदर्शन करता रहे तो लाठी चार्ज होता, आंसू गैस छोड़ल जाता। ओकनी के जीवन के त्राय त्राय होता है, जब आज जीवन हमनी के बर्बाद होता। इसे सरकार का ये पर ध्यान देवे के चाहिए। यदि सही कोनो वैकेंसी हो के हिसाब से केहू के कॉल निकालो और परीक्षा कराओ। आ जे लड़का परीक्षा में पास बा ठीक ठाक बा ओकरा के नौकरी देव, नहीं नौकरी दे तो ओकरा के भाता तले देव। लेकिन ये तरह से कम देश में जितना 3-4 दिन का लड़कन का स्ट्राइक में बहुत प्रांत के चाहे देश के बहुत चीज़ के नुकसान भइल। ये के भरी या कुली टैक्स का रूप में गलत तरीका अपनावला के नतीजा सारा देश भर रहा बा। ऐसे एक पर सरकार से प्रधानमंत्री से खास तौर से रिक्वेस्ट बा जे ये पर थोड़ा सा ध्यान दिया जाओ। सेंटर के जौन भी नौकरी चाकरी बा एमे लापरवाही ना करके सुचारू रूप से सही कार्य हो। जना से लड़का भी बड़ा तपस्या से पढ़ले बड़े से, बड़ा खर्चा करके पढ़ले बड़े से। जौन गार्जियन कमजोर बा वो अपन जगह जमीन बेच के लगा दिले बा, बहुत और मतारी अपन गहना दे दिले खर्चा कर दिले बड़ी। आ ओकनी का निराशा जब होता आंदोलन होता। वाकई ये पर थोड़ा सा सरकार गहराई से ध्यान दे। जीवन में आदमी कोनो असूल नहीं बनाओ। जे आदमी कोनो असूल ना बनावेला, ईमानदारी के असूल जले ना बनी तले अपना देश के सुधार ना हुई। सबसे पहले क्रिया शुद्ध होके के चाहिए, ओकरा बाद जेकर क्रिया शुद्ध होला ओकर कर्मो शुद्ध रहेला। आ जेकर कर्म शुद्ध रहेला उ धर्मो करेला। ई केहू सोचत होके जे देश में भगवान नहीं खोन तो भगवान बानी। एगो आत्मा जरूर बा जौन ये संसार के चला रहल बा, एगो जीव बा। चाहे ओकरा के शक्ति मान के चली, चाहे ब्रह्म मान के चली, चाहे भगवान मान के चली। उ शक्ति जे बा से ये संचालन करेला सृष्टि के। मानसून बिगड़ल बा, वातावरण से मानसून बिगड़ेला। तो जौना देश के वातावरण बिगड़ जाला, जौना प्रांत के बिगड़ जाई, जौना समाज के बिगड़ जाई, ओकर सब कुछ बिगड़ जाला। गांव शहर में प्रदूषण बढ़ गईल बा, गंदगी फैलता। गंदगी करे वाला कहीं भगवान नहीं नौत करे खातिर। लोग में स्वच्छता आ जाओ, लोग में रहे सहे के लूर आ जाओ, बोले चाले के लूर आ जाओ तो नफरत के उसे नहीं। जहाँ स्वार्थ बा वही ये झगड़ा बा, जहाँ स्वार्थ नहीं के वहाँ कोनो झगड़ा नहीं के। लोभ जहाँ धरेला वही ये झगड़ा कलेश होला, जहाँ लोभ नहीं के वहाँ कोनो झगड़ा कलेश नहीं के। घर घर में कलेश चलता। एगो तो अशांति ही कुली फैल गई बा, कारण कि हर आदमी अपन आचरण चरित्र रहन सहन वातावरण सब बिगाड़ चुकल बड़े। हर आदमी को पैसा चाहिए,
पैसा सरकार जितना व्यवस्था जितना पैसा दे रहल बिया स्टेट गवर्नमेंट के चाहे स्टेट गवर्नमेंट जिला के प्रखंड के एकरा के सुचारू रूप से यदि बांटल जाओ वितरण कल जाओ सचमुच में गरीब अमीर के देखल जाओ तो यहाँ सब धर्म के लोग जिएला हर धर्म के लोग में गरीबी अमीरी बा हर तरह के लोग में परेशानी बा कुछ परेशानी तो आदमी झेल लेला कुछ ऐसा परेशानी आ जाला जौना से झेले में बड़ा मुश्किल हो जाला वो आदमी मर जाला। जैसे एगो बिजली विभाग बा तो बिजली विभाग में मान ली कि 10-10 साल ले बिले नहीं आयल वो आदमी लोग ओकरा बीच में कितना वो आदमी का परेशानी भइल केहू मर गईल केहू के ऑपरेशन हो गईल केहू के बेटा मर गईल केहू के मेहरारू मर गईल बीमार हो गईल और वो ओकरा कोनो आमद नहीं है वो आदमी के बिल केहू के 25,000 केहू के 30,000 केहू के 40,000 केहू के 10,000 आ जाता आ एक बैग बिल आयल 10 बरस में तो ओकरा देवे में अब कहाँ से दी ओकरा लगे 200-400 रुपया खाए के नहीं के आ वो बिल कहाँ से जमा करी। तो सरकार ओकर इंक्वायरी ऐसा ऐसा आदमी के कम से कम कुछ माफ़ करो ब्याजो माफ़ करी तो किस्त बना के जमा कर सकता लेकिन एकरा खातिर ब्याज बढ़त चल जाई आ कौनो छुटकारा ओकर नहीं। अब दौड़त रही नेताजी का लगे विधायक का लगे MP का लगे कोई मुखिया का लगे ये लोग का करी। ऐसे सरकार का ये कुली पर थोड़ा सा छूट करके व्यवस्था करे के चाहिए जे जे कमजोर बा जरा साथे साँचो युवा परिस्थिति आ गई तो ओकरा के कुछ माफ़ करे के चाहिए जे आदमी के सुचारू रूप से फिर खड़ा हो सके। तो ये सब समस्या तो बहुत बा और कितना समस्या गिनावल जाओ अच्छाई भी बहुत बा सरकार जो योजना देती आ मन में खुशी आवता लेकिन वो मिलत नहीं है धरती पर नहीं खे आवत समाज में नहीं खे आवत लोग का लगे नहीं खे पहुँचत जौना के वजह से सबको परेशानी बा। तो हम दोसर का कहें भाई हम तो यह कहब कि चीज़ रहते हुए भी लोग का गंजन बा खाली अव्यवस्थित सरकार का जे भी डिपार्टमेंट में जौना भी डिपार्टमेंट में ऑफिसर ग्रेड के लोग बा ऊपर से गलती ना हुई तो नीचे से ना हुई। कमज़ोर आदमी तो हमेशा डरा ले ऐसे डरा ले कि भाई हम जेल चल जाए हमारा परेशानी हो जाई और ओकरा लगे जगहो जमीन इतना नहीं के आभड़ा जे चलो बेच के दे दे। तो ऐसे सारी चीज़ पर थोड़ा सरकार सोचे के चाहिए आ मुख्यमंत्री जी से प्रधानमंत्री जी से हम रिक्वेस्ट करो कि ये पर थोड़ा सा अपना दिमाग से वो लोग देवे खातिर दे डाला से पानी खोल डाला से जायज़ जगह पानी जाता कि नाजायज़ जगह पानी जाता ये पर लोग ध्यान दे। यह हमको है दोसर कुछ ना कर। ब्लॉक में मोरा पंचायत हो सरकारी सुविधा खेती गेहूं के फसल के ओर आ गई बीत गई तो कहियो खाद ना रलो कहियो यूरिया नहीं खे कहियो सरकारी एगो बोरिंग कहीं नहीं खे जौना का वजह से कुछ पटौनी कमजोरों लोग के हो जाओ। खेती में ट्रैक्टर से लेके हर काम में जेवा से जे घर में अक्सरुआ बा अकेला बा जरा पैसा के आमद नहीं खे वो बहुत परेशान बा। तो कुछ सरकार का ऐसा व्यवस्था करे के चाहिए इंक्वायरी करके ब्लॉक स्तर पर गांव स्तर पर जे वो तरह के होके करे के कुछ सरकारी सुविधा मिलो लेकिन इस तरह के कोनो व्यवस्था नहीं खे। हर चीज़ में पैसा लगे के बा ब्लॉक में कोनो काम खातिर जाए एगो तो सबसे बड़ा प्रॉब्लम बा जे कहीं नाम गलती हो जाता तो फार्म तो सही है भर ले बा आदमी आ टाइप करे वाला आदमी इंटरनेट पर चढ़ावे वाला आदमी साइबर वाला लोग अरे कहीं टाइटल में गलती कर देता कहीं बाप का नाम में गलती कर देता आ फिर जेबा से ऑफिस में जाई आई हई ठीक नहीं के हौ ठीक नहीं के। तो ऐसा जोग आदमी के भी नौकरी दहल जाओ जौना से जे वो आदमी जेबा से
कम से कम आदमी के दौड़े धूपे के ना पड़े। बैंक के भी वह हाल बा, बैंक के भी वह हाल बा जौना से अब मान ली आज 94 में जेकर आधार कार्ड बनल चाहे पहचान पत्र बनल ओमें कहीं टाइटल राय हो गई बा, प्रसाद हो गई बा, आधार कार्ड बनल बा तौना में टाइटल केहू के सिंह लाग गई बा आ केहू के राउत लाग गई बा। इहो कुल ही गलती मिस्टेक जौन बा ये ऑफिशियल मिस्टेक बड़ी सो। पर्सनल आदमी अपन मिस्टेक ना दे सकेला कर सकेला, लेकिन ये कुल से लोग परेशान बा ज़्यादा। तो हम ये कहब जे ए पर थोड़ा सा सुधार होको। और दोसर रह गई शिक्षा के, तो शिक्षा में हर स्कूल में एसडीओ का जो इंक्वायरी करे आवेले, इंक्वायरी करत रहे तो कम से कम ओकर ऐसन इंक्वायरी कर जौना से जेबा से उनकर सही काम हो जाए। ना जे अले अपन चाय पानी पियले आ पूड़ी खैले आ रसगुल्ला खैले चल दले। तो लोग पूछता जे कुछ कही का कहल जाओ, देश दुनिया के हालत खराबे चलता। हर जितना समस्या बा वो हर आदमी लेके ढो रहल बड़े। केहू कहता जे शिक्षा ठीक नहीं है, केहू कहता जे शिक्षा के व्यवस्था ठीक नहीं है, केहू कहता जे किसान का कोनो सुविधा नहीं मिलत, केहू कहता जे हमनी का पर्सनल कोनो सुविधा नहीं मिलत। आ सरकार के जौन व्यवस्था बिया रोज ना रोज कुछ ना कुछ नया नया कानून बनता। कि वो आधार कार्ड बनौले बा तो आधार कार्ड के सरकार मानित, कहीं दाखिल कार्ड कराओ के बा तो असली दस्तावेज बा तबो जे बा से 2000-4000 रुपया कर्मचारी रिश्वत मांगता। ऐसे हर आदमी परेशान बा। लड़का के स्कूल सवेरे उठा के भेजल जाता तो स्कूल में जे बा से मास्टरे नहीं खो, कभी 12 बजे छुट्टी कर दिया, कल 2 घंटा के बाद छुट्टी हो गई। लड़का जे बा से मजबूर होके लोग के प्राइवेट स्कूल में संस्था में लोग भेजे के पड़ता। आ गवर्नमेंट के पैसा लागिए जाता। सरकार हर लड़कन के पैसा दे रहल बा, खाना दे रहल बा, कपड़ा के पैसा दे रहल बा, लड़की सन के दे रहल बा। अरे सरकार का ए पर थोड़ा सा ध्यान देवे के चाहिए। जौना जो एकरा के ड्यूटी लगावल बा ऊपर ध्यान देवे के। उ जाता झूठ मूठ के इंक्वायरी कर लेता, 2-4 आदमी बुर्बक आदमी से खाली लिखवा लेता, लिखवा के कहता जो हम वो स्कूल में गए नहीं हो, वो स्कूल में गए नहीं हो। ऐसे जेबा से सरकार का नियम बदले के चाहिए। ऐसा नियम बदलो कि शक्ति होखो। शासन अंग्रेजों के रहे, शासन हमारा यहाँ एगो कलेक्टर साहब आए रहे सीके अनिल जी, आ संजय रतन DSP आई रहे सीवान जिला में। 1 साल इलो रहे, 1 साल में तहलका मचा दल, हमार जिला सुधर गई रहे। आज जे बा से जिला के बताओ जे गांव गांव में पंचायत स्तर पर, ब्लॉक स्तर पर, हमनी के घर पड़ेला भगवानपुर ब्लॉक में मोरा पंचायत हो,